भाई, देख तू गळगो फूस के करूं भाई, मैं भी फूस घणो ही मांगो है। अब ई फूस को करां तो भी के करां, तो मांगो ल्यायो भी के जा बापजी, गळगो नी तो माटी बण जाए आजकल। वो कह्या करे, नाज में दम कोनी बे, फूस में दम कोनी। गिवां का मांय आपके दम कठे हो, पहली है ना कि अल्लाह गार खराब होगा, के करां। आज आ चालती चालती के आवे है बागली ताई, चालती चालती आवे बागली मेरे कने, के भाग भाग ले आवे है। ए भाभी जी तो उरे लाग रहे हैं के? ए भाई, ए बाली तू कयां आगी आज? कयां फूस में बैठे हो आज? ए बाली के करां, फूस गळगो जा मैं सोची ओ गळेड़ो गळेड़ो परे गे। गळगो क्यों, ऊंदरो माटी के, बाल्टी के मांय ऊंदरो बड़गो। ए भाई बेरो ही कोनी, ये मैं तो गळेड़ो सब मारो यही हो रे। यही हो रे ना तो देख, आ देख। हाँ। आ देख कालो ही पड़गो। जान तो आत कोनी तूड़ा के मायने। गिवां में आपके जान कोनी, भीजगो कोनी होगी। जणा आपके तूड़ो भी असो ही। के करां? कालो कालो पीलो गो और। हाँ। तू आलान कटवाए। आज तो के आगी तो के आबो। अरे मैं आगी, मोथे तो निकलो ही कोनी घर में, तो भूबी आ रही है, पावी सात घड़ी। मेरे तो निकलबा को कोई खासो ही। ना, आपां नहीं चालणो पड़सी, तो अतरा दिन होगा, अभी नहीं आया ना, अब तो भूसा पीर तो जाई सी। ए भाई, पीर तो जाई सी के। हाँ। अरे भाई, पीर तो भेजी शू तन भी भेज। काम में टाइम कोनी मिलसी थाने, पाछे तो। अरे मन तो भाई भी टाइम कोनी। मैं तो बुने कहती बेटा, ए तू मां को कर लिया करो काम, तो बाहर को मैं मशीन के जिया घणो ही पाणी आल जिया पीऊं। हाँ, सही बात है। काम में आलती कोनी हूँ भाई, घर में ही। तो बड़े पा मां को करोगा, बाहर को करोगा ना, जोर तो आवे ही। हाँ, जोर तो आवे ही, हाँ, पर साउंड में तो देखो खिलाया ही करें। हाँ, सही है। हाँ। और पाछे छोरी आ जैसी। अच्छा, भाई, घर सु घर तो बैठी है भाई, एक जनी आ जैसी, एक जनी चल। सही बात है भाई। अरे अठे सटाला में ओही हुए। अरे मैं भी सावण का मायने देख, पीर में ही रहणो चाहे जा कर ले। सही बात है, बट भाई आ जैसी रटनी बीरनी खिला दो तो। हाँ। और बताए तो तू के थार कानी के चाल रहे है? म्हार कानी तो क्यों चाल रहे ना, मैं तो कई दिन होगा, मैं को चाल्या भाभी जी कानी घर, बाहर तो निकले कोन जाए। पहली के बेटा की बू, या लड़ती बताई भी सूर, अब तो शांति है। की बाले बांके तो बात बिन तो बात छोरी तो आईडी कोन सुहावे। ये भाई आजकल की छोरियां का माने दिमाग की ब्रो को आ जाए। जना ही तो। समझ में पड़ यही करबो करे रोजीना से कहीं चाल रही है। ये भाई, ये मेरा तो हाल तक भाई छोरी चोखी है देख, हाल तक तो दिमाग में कोई खुराफाती बाली तेली तो जूझ को यहाँ करे तो कोनी एक बार बिके तो बस बात छोरी गिड़ी चौधरण माची रहे। ये भाई क्या? ये छोरा की चल ना बीठे बुआ को बापड़ा को खुना सजे। तो अरपा बुराज दे दी बाबू नहीं कि वो भुई करे या भुई करे। सगली तो भुई चोखी कोनी, सगली बेटी छोरी भी चोखी कोनी, सगली बेटी भी बुरी कोनी। पर भाई, हाँ। देख देख रहे और सीख सी। और सीख सी दिमाग तो में और खुराफाती ऐसी तेरी माँ दूं, आप ली भी ये की करे, सही एक सी कोनी मैं। सही बात। पर भाई, जमानो माड़ो आगो, कलयुग आगो, हाँ। बेटियां देखे कि भाभी उठे रह जाएंगी तो, हाँ। अपनी चौधर कम हो जाएगी। आई तो है। कोन बेरो तो पीरा में तो भाभ्या नहीं करवा दो, अब तो थे तो करशो तो थाला सासरा में कर ले। सही बात है। अब भाई सासरा में भी चौधर दिखावे। के करां पर ये जमानो माड़ो आगो सरोज, के करां। भाई बरोबरी हम तो रहता हुआ देख जोर। अर पीर बस कहें भाण बीराम तो भाऊ कोई रह जाए। कोई रह जाए। ठीक है तो भाई, तू चाय पानी भी नहीं खुके। ये बेटे, चाय बना जे। आजो तो वाले ना बठीने बैठ रे पीछे। हाँ, ये वो सरकायो भाई के करूं। ठीक है ना, काम कर लेना जा, आड अनाज की उड़ा हो जाए। काम करबो करे भी की होडी कोनी हुए भाई। जना ही तो। हर अरे आज ही बैठ पान टाइम घटी, आज ही बैठ जाओगा, जना क्या बुढ़ापो आओगा। हाँ, अरे शरीर को के बिगड़े? सही बात है। क्यों कोनी बिगड़े भाई ये? ठीक है भाई, सागेड़ी तो चाय पी ली, और सागेड़ा बीनणी पग दाब दिया, मैं तो चालूं। ठीक है। ठीक है। हाँ। भूख है कि चोखी है, तो चोखा तो पग दाब दिया, चोखी जाल के आंगी दे दी। अब पांच जने ने खेसी भाई मेरी बू, आ की बू बहुत चोखी, मेरे तो भाई रुतबो ही न्यारो सी, बास कमाई है किसी, ये किसी बू कोनी। चोखो काम कर्यो भाई, बीनणी चोखी। हाँ, ए तेरा भाई ने फोन कर दियो के सावण 2-3 दिन बच रहे हैं, जा फिर। तो सावण का मां जाओ तो शुरू, पण वो फोन ही कोनी उठायो। फोन तो माने कर देती भाई। तो माने कर देती कि ठाऊं बात ही कोनी हुई। तो बेटा, अब तो सावण के मां तो बीनणी पीर में ही जागी है। तो ते एकला परेशान होस्यो? ना, मैं तो हाल तक तो मशीन की जियां काम करूं बेटा, दरी परेशान कोनी हूं। काम की तो कानून दरी कोनी बेटा, तू जा। हाँ, अरे पाछे बा छोरी थोड़ो बड़ो माय हाथ बटा देसी ना, ठीक है। अरे मैं लज की बर्तन साफ करूँ, ठीक है। तो सुनो। हाँ। सुनो तो ते। हाँ। बाई कद आवे? बाई तो भाई सामने आते हैं जैसी देख। तो जना मैं भी 1-2 दिन ठहरे जैसी तारीख। हे भगवान, बीनणी के कत्तो प्यार है सासरा से। ए बेटा, तू पहली सावण के मायने पूरे में नहीं जाया करी, और सासू बू ये जगह कोन रे। हाँ, तो जा आराम से। 2 दिन पड़े, मैं कोन जाऊँ एक बार। ये बात। तो बीका आया बाद में जैसे कि? हाँ। अच्छा बेटा, तो बीका आया बाद में के उसी बात तेरू मिलती हलती रहे देख। अरे तू तेरे किसी दूरी कोन जाऊँ। ये तो बेटा, तू बीं सूं मिलणो चावे ना, जा तेरे भाई ने कह दे, आतो बीं ने लियासी। और जातो मने ले जासी। हाँ, जातो तने ले जासी। हाँ। ले जासी मेरा बाप को जूतो। डरी कोन जाऊं। हाँ। मैं देखसूं पहले म्हारा गाँव के के लेके आवे, थैलो भर ल्यावे बठे हूँ। अर इजा ई माजी का कनूं के बेरो के के ले जाए। ये भोली अतरी शकल की भोली हूँ, अकल की डरी कोनी मैं, हाँ। डरी कोनी रबाली मैं तो ठीक। इजा की इजा ही रहूंगी। लियासी बीं ने। आ तो लियासी। पहली तो बीं ने पूरो देखसूं दिखाणी बठे हूँ के के लेके आवे। के बेरो, बेरो कोनी म्हाला घर मूं ल्याके इजा घसोवे, कठे हूँ ले जाके बठे ले जाके बेरो है के। क्यों कोनी, एक बार 12-6 महीना बरतसूं जणा ही तो बेरो पड़सी। जाने कसे के है। ए बीनणी, के सोचे लागी बेटा, अठे खड़ी कती बार होगी, आधी घंटो होगो है। मैं तो ये सोचे थी भाई कणा से आवे। अइयां के ले जणा, खड़ बेटे आपणे। लो। हाँ। है ना, ब्लाउज और घाघरा सूं सी है। भाई, थाली चाची है कही, टांका का माने प्रॉब्लम करे तू। टांका टूट जाए बीच में तेरा। हाँ, तो सही ढंग ऊं है ना टांको दिया कर बेटा। अर सफाई सूं काम करे ना, जा दो लोग और सिवावे, हैं? अर ना की तेरी भाभी के लिए भी दो सूट सील दे, ठीक है? अर भाई बेटा, मैं तो काम करस्यूं, तेरे कन बैठे बैठे मेरी पार तो पड़े कोनी। अर तेरे कन बात ही की मैं सारी कर ली, अब तेरी भाभी कन जाऊं। आज तन 5 दिन होगा बेटा आया, अर अभी तेरी भाभी ने कोई सा लेबा कोनी आया, लेबा कोनी आया, बस जाए कोनी कि के बात है, बीं ने पूछूं तो सरी होगा। आ सुणे के ही? मने ये कहण लागी जाणो कोई दीवार के छिपकली आई जे चिप रे है कोई। हे बीनणी, ये बेटा काम धाम कर लियो के? कर लियो, मैं तो अठे सी होकर 200 झाड़ू। ये बेटा, के गर्दन साफ करे है, जा सावण का 5 दिन गया। तो के हुआ है सावण का मां जाणो? ये तो कोन जाऊं मैं। हे भगवान, आजकल की पढ़ी लिखी बीनणियां ने या कोनी बेरो कि सावण में जाया करी, कोनी ही जाया करी। ये तो बेटा तू चोखो मान की तेरी सासू तने भेज रही है, कहे कि सासू तो माने भेजे कोनी एक दिन के लिए। तू या सोच कि 5 दिन तो होगा, और 20-एक दिन रिया हो जा, तेरो भी आराम हो जा, मैं भी है ना कि ये हो जाए सासू बू एक जगह कोनी। मेरे तो आराम है, मैं कुण सी दुख पाऊं अठी। हाँ, तो बेटा मैं या कोनी तू दुख पावे अठी, पर तू पीर में जाया तेरी माँ कन 15-20 दिन, सावण के माय धर्म हुए। तो कोनी बा फोन ही कोनी उठावे। ये तो बेटा बा फोन कोनी उठावे, कोई सो ही कोनी उठावे। हाँ, कौन सी बात हुई, फोन ही कोनी उठावे? दिन में दो बार तो आ बात करे है, और फिर के फोन ही कोनी उठावे। ये बेटा के बात है, क्या कोन जाए? कोनी जाऊं मैं, कह दियो मैं अठे रहसूं। मेरे करी अठे रहसी के? जा बेटा काम करो और मौज करो, पर मैं तो देख तेरा ही भला के लिए करूँ, 25 दिन तू आराम में जा। ये भाई, मैं पहली बीनणी है कि देखी है कि मैं तो सावण में पीर जाऊं ही कोनी। इनके मन में की चाल रे है? अर काल मेरे दीवार के या छिपकली आली सी जिया चिपरी। कोई गलतफहमी तो कोनी है कि के? पूछां, कोनी पूछां, पूछां ईके मन का माने बहम और बढ़ जागो कि मम्मी आ बात कयां पूछी। ले भाई, पड़ोसन कन जास्यूं बाली बीं ने पूछस्यूं, हैं, कि म्हाली बीनणी जाए कोनी, के बात उसके, या कोई सॉल्यूशन ही बतावे कि अबे जाऊं। हेलो, हाँ, कोनी आऊं मैं, कोनी आऊं, कह दियो तने। थारे कनी इतनी बार 20 साल तानी। के हुआ जा सावण आया जणा? ए साची सुणी के? ए तेरी भूबी अठे आ री है, म्हार नणद भी। अर बेरो कोनी माँ बेटी के गटम सटम करे अठे। मन मेरो घर खोणो कोनी। निगा राखस्यूं हाँ। बेरो की के बेरो के के दे दे बेटी ने। मैं तो आता ही बींका थैला और चेक करया। ना के लेके आई आप लगाऊं स्यूं। कोनी आऊं मैं, के बेरो के उथल पुथल कर दी अठे। कह दियो तन, अर भेजने की जरूरत भी कोनी, मैं तो वही नाम लूंगी कि कोनी, कोई सो फोन ही कोनी उठावे कि कसा जाऊं। हाँ, बेरो कोनी के गटम सटम करे। हाँ, के बेरो माँ बेटी के बेरो के के दे दे बीं ने बेरो है। बीनणी, हाँ? बस सावण लगे 5-4 दिन का गाँव कोन गई? कोनी गई वाड़ो, मैं इधर ही रहसूं। अइयां की? तो थाली माँ तेरे फोन फान करके खियो भी कोनी के भाई तू आजा? म्हाली मासी आपसी बात ही कोनी। थोड़ी अब तो करवा लाग रही फोन, अतरी भी झूठ क्यों बोले? अब तो कोई आ रियो, मेरी भाईली को आ रियो। तेरा मन में बेईमानी बढ़ रही है, तेरी सासू तो या भाई मेरी सी घूक रही है, बाकी भूइयां करे, बाकी भूइयां करे। अर तेरे तो बावड़ी मन में बेईमानी, अब तू अठाऊं, तेरे पीर जा रही, आज कोन आली छोरी यां करे भटीजी जना। ते म्हाला घरां लड़ाबा ने आया हो के? लड़ाबा ने कोनी, मैं तो तेरी बात सुन के तो नहीं कहूँ। हैं। जकी भी तेरे कन कोई नहीं है, तेरी बात सुणी है, ठेर जरा तू करे ही ना, जरा तन कहूं कि भाई अब तू जियां की इक मां करे छोरी, अब बठे तेरे भी ये करे जना भाई अकेली जाएगी, मां बेटा ने बात न करण दे जना। भाई तू बेईमानी राखे जती या राखती जना या क्यां ल्याती उरे। बावली अब तेली सी बेईमानी बार या छोरी कर ले जना। इका तो मन मती कोई पापा ही कोनी। बात कर रहे हैं। ए, बावली आई जको खड़ी उरे जना मैं तो बतलावा लागी। ए, के बावली, हाँ। ये मत इन्हें कहूं, सावण जाया जाए 5-6 दिन तो खा, और तू कणा जासी। बावली इका नहीं मन में ना टाल कर देसी तो अब जोरा मर्जी थे भी क्या ले बात करो। ये मत और सोची कि सावण के बहाने, अरे मम्मी कन आपकी बतलाया वाली, चोखी राजी खुशी भाई बाबा तो सही है, पण आ नहीं मिल्या होगी, देखते हैं को दिन है। पर आ है, मैं तो जाऊं ही कोनी बेटा, के बात है या कि तू बता भाई, बात क्यां की है, जो आगली का नहीं जीमे जना टाल कर देसी। अब भाई देख, हाँ। के करां, लेकिन सही है। मेरो तो वही कहणो है बेटा, जाया आराम सु, मस्ती सु जी के आओ, जिंदगी है 3-4 दिन की जिंदगी है, चोखा जीवो, चोखा पहरो, चोखा खाओ। भाई, बात तो सही है, पण अब नहीं जाणो चाहो ना। अब कोन जाणो चाहो आगली। टाइम तू खने मैं जास्यूं। हाँ। कि मेरे अतरा दिन बेईमानी बढ़ दी, मैं करके तू। जाणो क्या कोन जाऊं? जास्यूं मैं तो। बेटा। आज ही जाऊंगी, मन कोन मेरो थारे बावली अभी मनाई जना नटगी। बोली कोन जाऊं चाची जी मैं तो। जा बेटा, पर ना, आ जाऊंगी। ये के डिंगो होयो तो तू तो काल ताई तो मना ही करे, बार ताई तो। काल ताई नहीं करे, पण मन कोई दो बात चाची जी कही, मेरे समझ में आ गई, मेरा मन का मां कालो हो। दो बात है? ए बावली, आप वाली मां कन बात करे मां आई जना। अच्छा। जको बोली है मां बेटी के बरो के करे अठे मेरा घर को नाश कर दी बावली। तू इयां सोचे जी, आ बठे सोचबा लाग जाते, थारो तो घर के घर को काम है। हैं? भाई, खोसी तो आपको जे सुधारसी, आ अठे खो के बठे थोड़ी बांधसी। अर तू उसको ना बठे खो के अठे बांध पाऊं री, दोनां कहूं थी तो सोच, थां तो सोचा सरसी, इका बढ़ रही थोड़ी सी बेईमानी। बेईमानी कठ्याऊं आई दे रही है कि सुगली? तन तो बेरो ही है, तेरी मम्मी जी है ना, कोई सु छुपा ना, मैं तो कह दियो भाई, तू बेईमानी करे बती, आ बेईमानी करती करे जना। टूटे ही बेटा, इयां तो। अब तेरे कानी बेईमानी हुए, पाछ बा बेटी बेईमानी करे ना, दोनों ना का घर बंद हुए कोनी। अरे दोनों आप ओपरी में थारो बोलचाल बंद हो जको ना के। आटा साटा रिश्ता जना ही तो कोन ठहर रिया बेटा। चाहे वो सावण देख लियो और कोई चाहे छोटा मोटा त्योहार देख लियो। मेरे तो सागाली छोरी है खेती भाई है ना, मैं तो म्हारा सासरा कमाए रहा, नहीं करा हमारी सासू तो सही एक सी कोनी हो, दुनिया की सीख नहीं माननी चाहिए। दुनिया की सीख हम आके बेटा यहाँ करस्यो, जा तो मनिया लागे कि बस बस ऊपर ही थे तो ढा देस्यो घर। तो ठीक है ना, मेरा आज आगी समझ में। अर थे के देखो मेरे बाणो। कई कई परिवारां के मायने के हुआ है कि भाई अनज की बाकी कुछ सुनेड़ी हुआ आसपास के समाज के मायनो, भाईलां कनू और कनू, जना बाके दिमाग में ये बड़ जाए कि ननद है ना इसकी घर खोबा के लिए आवे है, मतलब ननदां ने क्यों दे दी। अरे ये को आजकल को टाइम चेंज हो गया है, आजकल ननद लेणू भी कोन चावे, क्योंकि बाकन सोचा कि कमी तो रह कोनी, हर चीज की पूर्ति रहे। तो और जद सासू ने जरूरत ही कठे पड़े, जद खुद ही भाभी दे दी, हाँ। ना भाई थे ओ लेके जाओ, ओ लेके जाओ, सासू ने तो बोलबा को मौको ही कोनी पड़े। तो ये की बेईमानी नहीं राखनी चाहिए, ये की बेईमानी सु परिवार को विनाश ही हुआ है। वो है ना, जुड़े कोनी है। दो सासू बहू में चाहे ननद भौजाई हुए, बाके बीच के मायने अगर टूटना को कारण हुआ है, तो ये की छोटी छोटी बात ही जो तोड़बा का काम करे। और पड़ोसी से एक सही कोनी हो, पड़ोसी भी बहुत भलाई को काम करियो जी हमारे। अब जी नहीं दो अच्छी सोच ही। जीभ ने 1 सेकंड और उल्टी हला देती, वो होने भी ज्यादा खुजा तो कई कई बार पड़ोसी भी घर खोना काले कोनी हुए, घर बांधबा के लिए हुए हैं। तो मेरी बाणा सु, मेरी और भी भाभी ही, काकियां ही, बाने हाथ जोड़ के निवेदन है कि अगर परिवार में ये हो रहे हैं ना कि भाई एक दूसरे की वजह से रिश्ता टूट रहे हैं, तो बाने समझाओ, बिठा के समझाओ, ताकि बाके कुछ समझ में आओ। कई बार छोटी छोटी गलतफहमी भी ना परिवार का रिश्ता ना जी खत्म कर दी ही। तो वो वीडियो एक सीख के तौर पर बनाया है, थाने कसोक लागे कमेंट में जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करना है। राम राम सा। प्रियंका, ये बावली सब ढूंढाई, तू ठीक है करे, ये क्या करे? बैंड बनाऊं। बैंड बनाऊं? हाँ। घर खाका तो सब आवा बना रखे हैं, और के बैंड बनाऊं तू? अरे मेरी माँ रांड देख, इयां की पाइपड़ी ना, अन इयां करके मोड़ के बैंड बनावा लाग रही। मेरी माँ, अन इयां का सीधा हाथ को इयां का बैंड बना दिया तू सगळा का। अरे अब लागी है पाइपा का खड़ी हो। ओए। हाँ। म्हारी भाण को अने नीट का मां सॉल्यूशन हो गो। अरे मेरी माँ रांड, वो सॉल्यूशन कोनी हुआ, सिलेक्शन हुआ, सिलेक्शन। अनपढ़ है, गंवार है। हाँ, हाँ, तेरे समझ में आ कोनी, बियां सगळा का जा, मैं तो तीत डरी हूँ। सावन में कहा था आऊंगा, सोने का कंगन लाऊंगा, ना तू आया ना तेरा कंगन है, बीत गए अब कई मौसम। सावन में आऊंगा और कंगन लाऊंगा, न तो भाई सावन में आवे, न भादवा में आवे, वो तो अब लावण्या में आसी, तो 2 रुपया उतारना ही लोगां का। टाट काढे हैं लोग। काम करे थे, थे ही बैठे बिराजो हाल। बाड़ी, मेरे तो के बेरा दिनां में के हो रहा है। मेरे तो हाड पग तो दुखे, पसीना में तो जोर को और गर्मी लागे है कि सुगली। हाँ। ओ देख, पसीना में भीज रहा मेरे तो। के बेरो कणा तो इजा सी चटको आ जाए, हाँ। कणा इजा हाथ में आ जाए, हाँ। कणा इजा टकणा में दर्द हो जाए, हाँ। कदे गोडा में दर्द हो जाए, कदे इजा कड़िया के मां। मने बेरो है भाभी जी, कई हो रही है थारे या नस नस के मां दर्द? कई हो रही बावली, कोई बादलवाई हो रही है क्या? बादलवाई कोनी, खेत में बीघा 10 में निंदण आ रहे हैं, जाए सोचो बाना तो काढ आई। ये अंदर दर्द, चलो कुछ ले ले हाथ में, चलो। अड्डे है।